अउ रायगढ़ के बहुत ही छोटे से परिवार में मोर जन्म होइस। मोर पापा जी जूट मिल में एक क्लर्क रहिस और बचपन में सबसे ज्यादा गाना मैं किशोर दा के सुनत रहे हूँ। ओकर बाद संगवारी मोर जिंदगी में सबसे बड़ा संघर्ष चालू होइस। लेकिन हाय मोर चांदी बनाए बर मोर करा पैसा नहीं रहिस, तो मैं मार्केट से ना इंटरेस्ट में पैसा उठाएं, ब्याज में पैसा उठाएं। जब ये एल्बम के पोस्टर चिपकाओं तो मैं अपन चेहरा में गमछा बांध लूं, ताकि मोला कोई देख ना सके। लेकिन सन 2009-10 में पायरेसी के वजह से छत्तीसगढ़ी म्यूजिक इंडस्ट्री के कमर टूट गिस और सब म्यूजिक कंपनी धीरे धीरे बंद हो गिस और हमन ला काम मिलना भी कम हो गिस। पत्थलगांव, अंबिकापुर, सारंगढ़, शिवरीनारायण, रायगढ़, खरसिया, सब जगह घूमे, बिलासपुर, रायपुर तक मैं बाइक में गए हूँ। और आप मन के ऐसे मया दुलार मिलिस कि हर गाना, लगभग 30-35 गाना लगातार आप मन मिलियन क्लब में, मतलब, आप पहुंचाए हो। मोर जनता जनार्दन मन मोला कथे कि नितिन दुबे एक हिट मशीन है, लेकिन हिट मशीन मैं नहीं हूँ, हिट करवाने वाला आप हो, जनता जनार्दन हो। गा रहा हूँ इस महफिल में आपकी मोहब्बत है, आज हूँ मैं जो कुछ भी वो आपकी इनायत है, आपकी इनायत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं नितिन दुबे आप मन ला प्रणाम करत हूँ, जोहार करत हूँ। और ये बिल्कुल सच बात है कि आज मैं जो कुछ भी हूँ, ये आप मन के मया है, दुलार है और आशीर्वाद है। आज मोला ये बताए में बहुत ही खुशी होत है और बहुत ही गर्व महसूस होत है कि आपके अपन छत्तीसगढ़िया कलाकार के चैनल नितिन दुबे ऑफिशियल मा आज 6 लाख सब्सक्राइबर से भी ज्यादा हो गिस हे। मतलब नितिन दुबे ऑफिशियल परिवार मा 6 लाख से भी ज्यादा सदस्य जुड़ गिन हे और हमर चैनल के टोटल व्यूअरशिप 219 मिलियन हो गिस हे, जेन की कोई भी छत्तीसगढ़िया सिंगर्स मन मा सबसे ज्यादा व्यूअरशिप और सबसे ज्यादा सब्सक्राइबर वाला ये चैनल बन चुकिस हे। ये सब संभव हो पाइस हे आप मन के मया दुलार और आशीर्वाद से। आज जब आपके चैनल नितिन दुबे ऑफिशियल मा 6 लाख सब्सक्राइबर और 219 मिलियन ले ज्यादा व्यूअरशिप हो गिस हे, तो कुछ बात है जो मैं आप मन ला शेयर करना चाहत हूँ और मोर फैंस मन भी ये जानना चाहते हैं कि नितिन भैया आप मन यहाँ तक कैसे पहुंचे हो। तो मैं शॉर्ट में आप मन ला बतात हूँ कि संगवारी हो, अब मोला विश्वास हो गिस हे कि अगर कोई कलाकार मेहनत करके आथे, रियाज करके आथे, संगीत सीख के आथे और ये लाइन में लगे रहिथे और सफलता असफलता से नहीं घबराए, लगातार अपन मेहनत करत रहिथे, तो एक न एक दिन ओला सफलता जरूर मिलथे। ओकरे परिणाम है कि आज नितिन दुबे ऑफिशियल मा 6 लाख से भी ज्यादा सब्सक्राइबर और 219 मिलियन व्यूअरशिप हो चुकिस हे। तो संगवारी हो, मैं अपन बारे में कुछ बता दूं। बहुत झिन जानना चाहत हैं कि नितिन भैया आप कहाँ रहते हो। तो संगवारी हो, मैं रायगढ़िया हूँ, मोर जन्म भुइयां रायगढ़ है और रायगढ़ के बहुत ही छोटे से परिवार में मोर जन्म होइस। मोर पापा जी जूट मिल में एक क्लर्क रहिस, बहुत सामान्य सा परिवार रहिस मोर। और बचपन से ही मैं गाना बजाना में मोर बहुत रुचि रहिस। एक बाल कलाकार के रूप में सन 1988 में पहली बार स्कूल में मैं गाए रहे हूँ। वो समय हमर कना गाना बजाना करे बर ओतका संसाधन नहीं रहिस, तो गाना सुने बर घर में मोर एक ठी रेडियो रहिस। तो पापा जी से मैं रिक्वेस्ट करें कि पापा जी, मोला रेडियो में गाना सुनथों तो पूरा गाना ले नहीं लिख पाऊँ, वो गाना खत्म हो जाथे और गाना दोबारा फिर प्रसारण होए में फिर अगला हफ्ता इंतजार करना पड़त रहिस। तो मैं बोले, पापा, मोला एक ठी टेप रिकॉर्डर खरीद के दे देवा। तो मोर पापा धनतेरस के दिन, मोला याद है, सन 1989 में मोला एक ठी टेप रिकॉर्डर खरीद के दिस। वो मैं गाना सुनत रहे हूँ, लेकिन मोर कना ओतका पैसा नहीं रहिस कि मैं ऑडियो कैसेट खरीद सकूं। तो आप ला एक बचपना के बात बताऊं कि लइकापन में तो व्यक्ति थोड़ा सा बचपना ओकर बुद्धि रथे। मैं ना कैसेट खरीदे बर पैसा जुगाड़ करे बर ना मैं अपन मौसी घर, बुआ घर घूमे बर जाऊं जानबूझ के, काबर कि मोला मालूम रहिस कि 2-3 दिन, 4 दिन रुकहां, ओकर बाद जब जाए के बेरा होही तो मौसी मन, बुआ मन मोला आशीर्वाद स्वरूप 10 रुपया, 20 रुपया दिही, तो वो पैसा से मैं ऑडियो कैसेट खरीदों। और कैसेट मैं हमेशा किशोर कुमार जी के सबसे ज्यादा खरीदों। किशोर कुमार जी, स्वर्गीय किशोर कुमार, जो कि मोर गुरु है, जिनला मैं अपन म्यूजिकल फादर मानथों, ओला सुन सुन के रियाज कर करके ही मैं यहाँ तक पहुंचे हूँ। और बचपन में सबसे ज्यादा गाना मैं किशोर दा के सुनत रहे हूँ। यहाँ तक कि जब मैं स्कूल जावत रहे हूँ तो मम्मी पापा जो मोला स्कूल में हर लइका ला खाए बर कुछ ना कुछ माँ बाप पैसा देथे, तो मोला भी 1-2 रुपया जो मोला स्कूल खर्चा बर मिलत रहिस, वो पैसा ला भी मैं अपन करा जमा करों, ओला मैं खर्चा नहीं करों, वो पैसा ला इकट्ठा करके मैं किशोर कुमार के कैसेट खरीदों। और ऐसे किशोर दा के गाना ला रियाज कर करके मैं सिंगिंग के प्रैक्टिस करों और अपन आप ला गायकी में अउ निखारे के कोशिश करों। और ओकर बाद 1993 में इंटर स्कूल चैंपियनशिप में पार्टिसिपेट करों, जेमा मोला प्रथम स्थान प्राप्त होइस। ओकर बाद मोला ऑर्केस्ट्रा में गाए के मौका मिलिस और धीरे धीरे मैं हिंदी ऑर्केस्ट्रा में काफी मोर नाम हो गिस। लेकिन छत्तीसगढ़ी संगीत में जो मोर शुरुआत होइस, वो सन 2001 में होइस। और आज मैं एक शख्स के नाम लेना चाहूँ, वो शख्स के नाम है मोर गुरु समान परम आदरणीय श्री दिलीप षड़ंगी जी, जेन ला मैं छत्तीसगढ़ी संगीत में अपन गुरु मानथों। भैया मोला पहला ब्रेक दिस सन 2001 में तैं दीवानी मैं दीवाना एल्बम, जेमा गीत रिहिस मनमोहनी गाँव, गोरिया पढ़े बर जावथे सहरिया। मन मोहिनी मोहि डारे ओ, मन मोहिनी हे गाँव के गोरिया, हाय पढ़े बर जावत हे सहरिया। मन मोहिनी हे गाँव के गोरिया, हाय पढ़े बर जावत हे सहरिया। ये गीत बहुत चलिस और एल्बम भी बहुत चलिस, लेकिन ये गीत चले के बाद भी मोला वैसे पहचान नहीं मिल पाइस जैसे मिलना चाहिए। ओकर बाद हाय तोर बिंदिया आइस, वो भी बहुत चलिस, लेकिन फिर भी पहचान नहीं बन पाइस। तब फिर मोर परिवार ले मोर ऊपर प्रेशर आ गिस कि भाई कुछ करना है जिंदगी में कि खाली अइसने गाना बजाना करना है। तो मैं अपन मम्मी पापा ले बोलूँ कि पापा जी, गाना में भी बहुत बड़ा करियर बन सकत हे, मोला अपन 2 साल के समय देवो, मैं जरूर कुछ बड़ा करके दिखाहूँ। ओकर बाद संगवारी मोर जिंदगी में सबसे बड़ा संघर्ष चालू होइस, काबर कि परिवार के तरफ ले भी प्रेशर आ गे रहिस कि मोला अपन पैर में खड़ा होना है। तब मैं एक एल्बम बनायो, हाय मोर चांदनी। हाय मोर चांदनी, देखत हों तोरे सपना, मन पंछिनी, उड़ के आ मोरे अंगना। हाय। लेकिन हाय मोर चांदनी बनाए बर मोर करा पैसा नहीं रहिस, तो मैं मार्केट से नहीं, इंटरेस्ट में पैसा उठाए, ब्याज में पैसा उठाए और बहुत मुश्किल से एल्बम रिकॉर्ड करे। और ये एल्बम ला गांव-गांव में जाके, अलग-अलग शहर में जाके, बाइक में घूम-घूम के ये कैसेट ला बेचों मैं, सब दुकान में जाके ये कैसेट के सप्लाई करों मैं। यहाँ तक कि ये एल्बम के पोस्टर भी मैं खुद अपन हाथ से चिपकाऊं। और जब ये एल्बम के पोस्टर चिपकाऊं तो मैं अपन चेहरा में गमछा बांध लूं, ताकि मोला कोई देख ना सके, कोई पहचान ना सके कि सिंगर खुद अपन कैसेट के मार्केटिंग करत हे। बहुत संघर्ष करेंव, हर शहर, हर गांव जा जाके बाइक में पत्थलगांव, अंबिकापुर, सारंगढ़, शिवरीनारायण, रायगढ़, खरसिया, सब जगह घूमे, बिलासपुर, रायपुर तक मैं बाइक में गे हूँ। ओकर बाद भगवान के करिश्मा होइस, माता रानी के चमत्कार होइस और हाय मोर चांदनी एल्बम सुपर डुपर हिट होइस। ओकर बाद मोला थोड़ा पहचान मिलना चालू हो गिस। हाय मोर चांदनी से मोर पहचान बन गिस। सबो झन ला पता चल गिस कि नितिन दुबे नाम के एक नया सिंगर आइस हे, जो कि छत्तीसगढ़ी गीत संगीत में अच्छा आवाज है। एकर बाद मैं भक्ति संगीत के तरफ रुख करेंव और चंद्रसेनी अमर कथा नाम के एक एल्बम निकालेंव, जो कि चंद्रहासिनी माता के मोर पहला भजन रहिस, जो कि सुपर डुपर हिट होइस। और यहाँ से मोर म्यूजिक कंपनी के भी शुरुआत होइस। शारदा म्यूजिक के नाम से हमन म्यूजिक कंपनी डाले रहेन। एकर बाद मैं लगातार एक के बाद एक एल्बम निकालत रहेंव, लेकिन सन 2009-10 में पायरेसी के वजह से छत्तीसगढ़ी म्यूजिक इंडस्ट्री के कमर टूट गिस और सब म्यूजिक कंपनी धीरे-धीरे बंद हो गिस और हमन ला काम मिलना भी कम हो गिस। तो मोला ऐसे लगिस कि अगर मोला सरवाइव करना है, कुछ अपन करियर ला आगू बढ़ाना है, तो मोला कुछ हिंदी में भी कुछ करना पड़ही। तो मैं साईं भजन और जगराता के एल्बम निकालना चालू करें। ओकर बाद चलो शिरडी धाम, साईं का सजदा, साईं के दीवाने, बहुत सारा साईं की पालकी, बहुत सारा एल्बम हमन साईं भजन के रूप में करें। साईं भजन और जगराता में हमन ला बहुत सफलता मिलिस, हर राज्य में हमर प्रोग्राम शुरू हो गिस। लेकिन मन में कहीं ना कहीं दुख रहिस, ये बात के एहसास रहिस कि मैं छत्तीसगढ़ी गीत संगीत बर कुछ नहीं कर पावत हूँ। तेकर सेती मैं सोचेंव कि मैं का करूँ। तभी एक प्लेटफॉर्म आइस, कलाकार मन बर एक बेहतरीन प्लेटफॉर्म आइस, जेकर नाम आप सभी जानत हो, यूट्यूब। यूट्यूब में कलाकार मन अपन कवर वीडियो और अपन नवा नवा एल्बम वीडियो लेके आवत रहिन, तो मोला भी लगिस कि मोला भी अपन एक नया शुरुआत यूट्यूब के माध्यम से करना चाहिए, जेकर बर मैं छत्तीसगढ़ के number 1 music company video world, जेला हमन सुंदरानी फिल्म प्रोडक्शन के नाम से जानथन, वहां मैं गे हूँ। और अपन नवा पारी की शुरुआत में अपन पुराना सुपरहिट गाना हाय मोर चांदनी के स्टूडियो वर्जन से स्टार्ट करें। जब वो गाना आइस तो जनता जनार्दन के जो कमेंट आइस, मोर फैंस मन के कमेंट आइस कि नितिन भैया, आप मन अतका दिन से कहाँ रहे हो, आपके आवाज ला सुने बर हमन तरसत रहेन। तो मोला ऐसे लगिस कि मोला सच में छत्तीसगढ़ी गीत संगीत से गैप नहीं करना चाहिए रहिस। तब मैं सोचेंव कि अब तो मैं लगातार छत्तीसगढ़ी गीत संगीत निकालूं। तब मैं यहाँ नाम लेना चाहूँ श्री लखी सुंदरानी जी, जो मोर बड़े भाई समान है। वो मोला बोलिस कि नितिन, ते दिखे में भी अच्छा हस, तोला एक्टिंग में ट्राई करना चाहिए। तहाँ ले मैं एक अपन एल्बम निकालेंव, हाय रे मोर कोचई पान, जेमा आदरणीय लखी सुंदरानी भैया जी मोला हीरो बनाए के मौका दिस और मोला एक नया कैरियर सिंगिंग के साथ साथ एक्टिंग में भी एक किस्मत आजमाए के मौका मिलिस। और आप मन मोला सिंगिंग के साथ साथ एक्टिंग में भी भरपूर प्यार दे हो। ओकर बाद मैं अपन यूट्यूब चैनल में एक के बाद एक नया नया सुपरहिट गीत लेके आया हूँ और आप मन के ऐसे मया दुलार मिलिस कि हर गाना, लगभग 30-35 गाना लगातार आप मन मिलियन क्लब में, मतलब, आप पहुंचाए हो। का तैं रूप निखारे चंदैनी के हमन तीन वीडियो निकालेन, स्टूडियो वर्जन, MP3 और रोमांटिक वर्जन। एक में 21 मिलियन, एक में 20 मिलियन, एक में 7 मिलियन। तीनों वीडियो ला मिला करके लगभग 48 मिलियन व्यू हो गिस। रायगढ़ वाला राजा के तीन वीडियो निकालेन, एक जेमा मैं एक्टिंग करेंव, दूसरा शशिकांत ला हमन करवाएन और तीसरा वाला स्टूडियो वर्जन। एक मा 29 मिलियन, एक मा 20 मिलियन और एक मा लगभग 1.5-2 मिलियन व्यूज हो गिस हे। सब ला मिला के रायगढ़ वाला राजा में 50 मिलियन। और ये भी एक आप ला बता दूं कि छत्तीसगढ़ में एक हमन नया ट्रेंड सेट करेन कि कोई भी गाना के दो तीन वर्जन हमन वीडियो निकालना चालू करेन, जेला आज सबो झन फॉलो करत हे। एक गाना के दो तीन वीडियो निकलत हे। एकर शुरुआत भी हमन रायगढ़ वाला राजा और का तैं रूप निखारे चंदैनी से करेन। ओकर बाद तो जैसे हिट के आप मन पूरा झड़ी लगा देव। आप मन मतलब का तैं रूप निखार चंदैनी, रायगढ़ वाला राजा, रायगढ़ वाला राजा संग होली, तोर बर मोर दिल बेकरार, I love you जानम, ओ जानेमन ओ दिलरुबा, हाय तोर बिंदिया, गोरी लहराए तोर चुनरिया, धीरे धीरे मोला प्यार होगे, तोला प्यार होगे रे, धड़कन के साज, गुलमोहर, चंदा रे। अतका ही नहीं, मोर गाए जस गीत मन ला भी आप मन मिलियन क्लब में पहुंचा देव। सांचा है माँ का दरबार, चंद्रसेनी अमर कथा 1, 2 अउ साईं भजन तू साईं साईं बोल, सब मिलियन क्लब में चल दिस। अउ 2022 के शुरुआत के तो पहला ही गीत हाय रे मोर मुनगा काड़ी लगभग 10 मिलियन होने वाला है। ओकर बाद दिल के धड़कन, वो भी मिलियन क्लब में चल दिस। अभी तोर बारात भी मिलियन क्लब में चल दिस। लगातार हर गीत ला मिलियन क्लब में आप मन पहुंचात हो। मोर जनता जनार्दन मन मोला कथे कि नितिन दुबे एक हिट मशीन है, लेकिन हिट मशीन मैं नहीं हूँ, हिट करवाने वाला आप हो, जनता जनार्दन हो। तो अइसने मया दुलार दे के आप मन हमर चैनल ला 6 लाख सब्सक्राइबर तक पहुंचाए हो, 219 मिलियन व्यूअरशिप हो चुकिस हे। अभी बस अतका बताना चाहत हूँ कि यहाँ तक पहुंचे में मैं अपन पूरे टीम ला धन्यवाद देना चाहत हूँ। मोर टीम मा मोर गीतकार मन, आदरणीय बुधराज चौहान जी, आदरणीय सनत भैया जी, आदरणीय पुरुषोत्तम चौहान जी, नवा नवा गीतकार मन सुभाष यादव जी, और भी बहुत सारे मोर गीतकार मन जेन की मोर बनाए धुन मा, मोर म्यूजिक मा बेहतरीन शब्द लिखथे, वो गीत सब सुपरहिट होवत हे। तो मैं अपन गीतकार मन ला बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। मोर नया नया डायरेक्टर मन दीप्तांशु भाई, राम यादव जी, तामेश्वर जी, एमन ला धन्यवाद देना चाहत हूँ। अउ मोर टीम के प्रोडक्शन मैनेजर जीवन दास महंत जी ला धन्यवाद देना चाहत हूँ। मोर एडिटर मन ला धन्यवाद देना चाहत हूँ। एकर बाद में एक बहुत ही इंपॉर्टेंट पर्सन के नाम लेना चाहूँ, जो कि हमर यूट्यूब में सबसे ज्यादा मेहनत करथे, हमर यूट्यूब मैनेजर, जो कि छत्तीसगढ़ के एक बेहतरीन गायिका भी है अउ मोर संग में बहुत सारा सुपरहिट गीत गाइस हे, गुलमोहर, चांदनी 2, दिल के धड़कन जैसे सुपर डुपर हिट गीत गाने वाली गायिका शर्मिला विश्वास जी आज हमर चैनल में यूट्यूब मैनेजर के रूप में हमर सभी वीडियो ला बहुत अच्छा तरीके से ओकर प्रचार प्रसार करथे, ओकर मैनेजमेंट करथे, चैनल ला कैसे आगे बढ़ाना है एकर प्लानिंग करथे। तो ओमन ला भी तहे दिल से धन्यवाद देवत हूँ। और सबसे महत्वपूर्ण जो मोर ताकत है वो मोर परिवार है, मोर मम्मी पापा जी, मोर भाई मन, मोर धर्म पत्नी, मोर लइका मन, मोर पूरा परिवार मिलके मोला सपोर्ट करथे, तब मैं यहाँ तक पहुँचे हूँ। त संगवारी हो, अइसने आप मन अपन मया दुलार अउ आशीर्वाद बनाए रखू। जैसे आपके अपन चैनल नितिन दुबे ऑफिशियल ला 6 लाख सब्सक्राइबर तक पहुंचाए हो, बहुत जल्दी आप मन एला 10 लाख सब्सक्राइबर तक पहुंचाव, ताकि हमर चैनल ला गोल्डन बटन मिल सके अउ आपके छत्तीसगढ़ी कलाकार के डंका पूरा इंडिया ही नहीं, पूरा विश्व में बज सके और आपके अपन के छत्तीसगढ़ी बोली भाखा के गीत संगीत पूरा विश्व में बगर सके। त अभी तक अगर आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होइहा, तो लाल बटन दबा के चैनल ला सब्सक्राइब कर लेवो और बेल आइकॉन के घंटी ला दबा के ऑल मा सेट कर लेवो, ताकि हमर नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप ला सबसे पहली प्राप्त होवे। तो लाइक, कमेंट, शेयर करे बर झन भुलाहू। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।